हम बानी नु कुंवर ते अपना माई के दामाद बना ले हमरा के ते अपन भातार बना ले। ए नीलकमल भैया काहे रोता रहो? तहार बाबूजी घर से निकाल देले बारन ओही से नीलकमल भैया रोता। तहार बाबूजी कथी कहतारन? जब माल के चक्कर में रहब तू तो तार बाबूजी घर में रहे ना दीह। जब लौंडिये बाजी करब तो तारा घरे ओरहन अइबे कर। तहार तो माल अभी तो कंगाले तो कइले बिया, आगे चल के देखिए तार कच्छा ले ना बेकवा। पढ़े के टाइम में का करत रहल? रहर में घूमत रहल। तू अपना बाप के पाकिट मरल तो ओकरा बाद का भइल बतइब तनी? गाली पछाप अभिले बाउन के थाप के। तहार बाबूजी तार ठोकाई कइले बार। जितना दिन तारा लगे पैसा रहलक तो तारा से प्यार कइलक तार माल, अब पैसा तारा लग के ओरा गइल बा तो ओही से तारा पिछवाड़ा पलात मार के भगावतिया।